जिल्हा पंचायत सीईओ कार्यालयात माजी आमदार आणि हाली आमदारांमध्ये झालो वाद. पेपरवेट मारूक गेल्ल्या हाली एमएलए कार्यकर्त्यांना अडयले. कारवार तालुक्याच्या माजाळी ग्रामपंचायतीत पीडीओ परत परत बदली करच्या विचारासंबंध शुक्रवाराक चर्चा चलतना जिल्हा पंचायत सीईओ कार्यालयात एमएलए रुपाली नाईक आणि माजी एमएलए सतीश सेलमध्ये होडावादात वाद झालो. जिल्हा पंचायत सीईओ ईश्वर खंडू समोर एकमेकांत सौन गेले. माजाळी ग्रामपंचायतीत गेल्ल्या 6-7 महिन्यात 3 पीडीओ बदल झाले. हेजेन विकास कामाक अडखळ जाता. तेजेन ही समस्या निवारण करूक सीईओ कडेन उलेच खातीर माजी एमएलए सतीश सेल हेमकां आपोवन वयले. तेन्ना हो वाद जालो अशें माजाळी ग्रामपंचायतीचे एक सदस्य सांगतात. माजाळी ग्रामपंचायतीचे सदस्यान आपयल्याक माजी एमएलए सतीश सेल हेमी सीईओ कडेन भेट दिल्ले. सीईओ बरा उलयतना एमएलए रुपाली नाईक हेमी आपल्या समर्थकां बरा येवन सीईओ बरा अलग चर्चा सुरू केले. ह्या वेळाचेर सीईओ कितेंच उलयनासतना आपल्या खुर्चे वयल्यान उठून कार्यालयाच्यान भायर गेले अशें काँग्रेस वक्तार शंभू शेट्टी हेमी सांगतात. सीईओ फुड्यानच माजी एमएलए हेमकां हाली एमएलएन सोऱ्या व्यसनबाज अशें सांगून उपहास केले. हेजेन क्रोधीत जाल्ले सैल पियूक तुगेलो बापूय पयशे दिता अशें प्रतिक्रिया दिले. आनी क्रोधीत जाल्ले एमएलएन सतीश सेल हेमचेर पेपर वेट मारूक प्रयत्न केले. तेन्ना तेमचे बरोबर आशिल्ले समर्थकान आडयले अशें शंभू शेट्टी हेमी सांगतात. जिल्हा पंचायतीच्या सीईओ ह्या कार्यालयात आपल्या बरा क्रोधान उलयले. ताका आपूण त्याच भाशेंत प्रतिक्रिया दिले. इलेक्शन हरले नंतर तेमी आजुनूय बी आपूण अधिकारांत आसा अशें समजतात आनी तशेंच वागतात अशें एमएलए रुपाली नाईक हेमी सांगले. सीओ अधिकारियाಗಿ ಕೂತ್ಕೊಂಡಾರೆ. ನಾವು ಎಮ್ಎಲ್ಎ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ರೂಲಿಂಗ್ ಪಾರ್ಟಿ ಇರಬೇಕಂದ್ರೆ ಅವ್ರು ಬಂದು ಎತ್ತು ನಿಂತ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಸರ್ ಬಂದ್ಮೇಲೆ ಅವ್ರು ಬಂದರು. ಅವ್ರ ಕರ್ತವ್ಯ ಅವ್ರು ನಿಭಾಯಿಸಿದ್ದಾರೆ. ಹೌದಲ್ಲ ಸರ್? ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ರು, ಇಲ್ಲಿ ಮೀಟಿಂಗ್ ಕೂತ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ, ಅವ್ರು ನೋಡಿದ್ದಾರೆ, ಮಾತಾಡ್ತೇವೆ. ನಾನೇನ್ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ಅರುಣ ಅನ್ನೋರು ಮತ್ತೆ ಅವರೇ ಆದ್ರೆ ನಮ್ ಕ್ಷೇತ್ರ ಬೇಡ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ಅವ ಮಾಜಿಯಾಗಿ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಾನೆ ನೋಡಿ. ಹಾಗೆ ನೋಡ್ರಿ ನೋಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ. ನಾ ಮಾಡ್ತೇನೆ, ಡೆಫಿನೆಟ್ಲಿ ಮಾಡ್ತೇನೆ. ನೀನ್ ನಂಗೆ ಒಳಗೆ ಹಾಕ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾರ. ಹೇಳ್ರಿ. ಆಮೇಲೆ ಮಾತಾಡಿಲ್ಲ, ಮಾತಾಡೋದು ಕೇಳಿ. ಅದು ಕ್ಯಾಮರಾ ತೆಗೀರಿ ಫಸ್ಟ್. ನನ್ಗೆ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡಾಗ ಅದನ್ನೇ ನೋಡು, ಅದನ್ನೇ ನೋಡು. ನೀವು ಹೊಡೆದದೆಲ್ಲ ಉಂಟು. ನಾಟಕ ಮಾಡಾಗೆ ಈ ಮನೆ ಬೇಡ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ. ನೀ ನನ್ನ ಕೈಯಲ್ಲಿ ಅದನ್ನ ತೆಗಿಯುವ, ಅದನ್ನೇ ತೆಗೆದು ನೋಡುವ. ನೀನು ಹೊಡಿಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತೀಯಾ? ಹೊಡಿಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತೀಯಾ? ಹೊಡಿಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತೀಯಾ? अध्यक्षरे ನೀವು ಇದ್ರಿ, ನಾವು ಅವ್ರ ಹತ್ರ ಮಾತಾಡಿದ್ದೇವೆ. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.